ऑफिस में जाए तो दूगो साड़ी ले लिया हूँ तो। दूगो साड़ी कहला हो? अरे बाबू के बर्थडे में देवे लागी दीदी के जी। हमर दीदी के तू दूगो साड़ी देबा? अरे ना हमरो दीदी आवी थे तो ओकरो देवे के चाहे ना। एगो तोर दीदी के देवी एगो अपन के। हाँ हाँ। हाँ तो सुना ना, एगो लक्ष्मीपति के ले लिया हूँ आ एगो शिफॉन के ले लिया हूँ। हमर दीदी के तू शिफॉन साड़ी देबा हो? पहला बार देख लिया कि भौजाई ननद के शिफॉन देता। ना जी, हम अपन बहनी के देवे, वो दोबारे ना आवी था। तोर दीदी तो बार बार आवा से ना हमरे पैसवा से खरीदवा के हमरे बहनी के तू देबा कम दाम वाला साड़ीवा, वो अपन बहनी के देबा तू ज्यादा दाम वाला। हमर बहनी के साड़ीवा ना का अच्छा लगता है शिफॉनवा। तो बार बार ना आवा थी। तो दोनों के एक के दाम के तो चाहे तो शिफॉन है तो ना तो लक्ष्मीपति है। हमरा भी जा रहे तेरी पे ठगल मत कर। छोड़ दे, रह दे, हम अपन पेटीएम से निकाल के दे देवे। हाँ तो दे दिया हम अपन दीदी ला शिफॉन ले ले जा। हाँ तो बदल लेबो।